जोहार, होरमारिन ओलगदन। एकासे रअदर नीम? कोड़े रअदर होते, कोड़े रअना चाही। एरा बैकग्राउंड नू निमा गे बदाले गे मुरना अरा चेंप गे पुइना मेंदरा ओंगा लक्की रई होते। तो इदिन जरा से इग्नोर ननके, ले कत्था नन्दत नाम। कुँड़ुख़ सिलेबस के कत्था नन्दत नाम, सेकंड टर्म के एग्जाम मन्ना बरी। ते इन्ना जे कुँड़ुख़ क्लास गे रई, अइय्या नू 50 मार्क्स गे जे क्वेश्चन मनी, अइय्या नू हनी कत्था नन्ना रई। 20-20 नंबर गे एग्जाम मना लक्की रई, अरा 10 नंबर गे प्रैक्टिकल रई। तो इदी गे कत्था नमत, इदी गे एकासे एकासे एन्दरा नन्ना रई। ते इदी गे मॉडल क्वेश्चन नन्ना ती मुन्द नाम कत्था इदी गे सिलेबस गे पत्त ननोत। सिलेबस नू नाम एरा लक्कादत। इय्या नू जे रई खीरी खंधा, इय्या नू एरा लक्कादत। खीरी खंधा ती बरो, इय्या नू नमा बचना रई चिच्च चेंप, बंदी राम उराँव साहेब, फिर डंडी खंधा नू एरना रई नमा गे ख़द्द परिया, हीरा नागपुर गही खुर्जी, अरा कत्थाइन नू नमा एरना रई बिड़दो बक, बकपुन कमना, बुझुर नखना। बकपुन कमना मतलब कि वाक्य कमना। इदी गे लेखा नाम नन्ते कालोत अरे एरोत, ईद सिलेबस रई। इय्या नू एकासे एकासे मनता, बरो ई मॉडल क्वेश्चन कमा लक्कादन। ई क्वेश्चन दी बरो इदिन एन हूँ तेंगा पोल्लोन एन, निकिन हूँ तेंगा पोल्लोर। पहें एन्ने लेखा मेन्ता बरो इदी गे पत्त नू इदिन कत्था ननोत नाम इदी गे। ते एरोत नाम एकासे एकासे नू मॉडल क्वेश्चन बरो, अदिन नाम एरते कादत नाम। एरा। मॉडल क्वेश्चन नू एरके कुल जो प्रश्न की जो संख्या मनो, जो क्वेश्चन बरो, मेन्ता बरो आद 14 गो मनो, और 1.5 घंटा की बेड़ा रई, और 20 नंबर के क्वेश्चन मनो ईद। इदी नीन अपना घोख ती, अपन घोख ती जे निंगा तंग्हा तंग्हा घोख ती जे जे एकासे एकासे लग्गी अन्ने लेखा दिम टूड़ना रई। इदिन टूड़ना रई, चाजना मल रई। फर्स्ट टर्म के एग्जाम नू चाजना मना लग्गिया, इय्या नू टूड़ना रई। तो इय्या नू एरोत चिचका हूँ रई कि ई जे रई मनी मुन्द खंधा नू खट्टका मनो, group A, group B, group C नू, ठीक रई। इय्या नू टोटल संख्या हनी 14 मनो, ई चिचका रई ईद थोड़ा कोड़े मल्ला, ठीक रई। ईद मल मनो, 14 गो क्वेश्चन मनो, ठीक रई। इदिन एरदत ना, ग्रुप ए, खंड ए नू निंगा छे क्वेश्चन बरो। इदिन बअनर अति लघुत्तरीय प्रश्न। एकदम सन्नी कुन ती सन्नी मेन्ता बरो, अइय्या नू निमा गे एक लाइन या ओन्टा बक नू दी निंगा उत्तरा चिअना रई। इय्या नू छे गो रओ, अइय्या नू चार गे उत्तरा चिअना रई। अच्छा, निंगा फिर इसके बाद बरो कालो हनी ग्रुप बी नू, ग्रुप बी नू हनी चार गो क्वेश्चन रओ, ईद अति लघुत्तरीय मतलब सन्नी कोना, इय्या नू निंगा दो गो उत्तरा चिअना रई। तो इय्या नू जे रई निंगा गे कम से कम तीन लाइन नू टूड़ना रई, 3 ती 7 लाइन, 5 लाइन एन्ने लेखा टूड़ना रई। मतलब 30 से 40 शब्द की भितरी नू निमा गे टूड़ना दरा तेंगना चिअना रई, एन्दरा एन्दरा रई। अच्छा, ग्रुप सी जे रई ईद दिघा मेन्ता रओ। दिघा मेन्ता नू मंजा केरा कोहाँ कोहाँ निंगा कम से कम निंगा 50 बक नू निंगा गे टूड़ना रई, मतलब 1 ती 1.5 पेज निंगा गे टूड़ना दरा तेंगना रई। 1 ती 1.5 पेज बअना रई तो कोहाँ कोहाँ भाम्बुर भाम्बुर लेखा अमके टूड़ा गे। ओन्टा लाइन नू 7 से 8 बक मनी। आ हिसाब से नीम एरा लोहा 10 लाइन मंजा तो सात मनी तो लगभग निमा 70 गो एन्ने लेखा बरो। अन्ने लेखा निमा टूड़ते काने। सन्नी सन्नी टूड़दर होले बग्गे रई, सन्नी सन्नी टूड़ोर होले 10 गो, 15, 12 गो बरो। कुछ जरा सा कोहाँ कोहाँ टूड़दर सात गो, आठ गो बरो। तो आ हिसाब से नीम अंदाजा लगवा के लेके कि निमा गे ए बग्गे टूड़ना रई। तो कम से कम 50 ती बग्गे नीम चिके 100-150 शब्द नू निमा गे चिअना रई निमा गे उत्तर। ठीक रई? अगुन अगुवारत नाम। मॉडल क्वेश्चन नाम एरोत ग्रुप ए नू, ग्रुप ए जे खंधा क रई, अइय्या नू एकासे मनो, अति लघुत्तरीय एकदम सन्नी ती सन्नी। इय्या नू जो छे गो मेन्ता रओ, अइय्या नू चार गो उत्तरा चिअना रई, और ओन्टा मेन्ता गे 1 नंबर निंगा ख़क्खरो, ओन्टा निंगा नंबर ख़क्खरो। एन्ने लेखा चार गो उत्तरा चिई होले चार गो नंबर ख़क्खरो। ठीक रई? चाड़े चाड़े मुंजो नेनु। यानी एरा जैसे कि 1 नंबर क्वेश्चन रई, ख़क्खना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। तो ख़क्खना गे एन्दरा मनो? एबसना, तो बस एबसना भर टूड़ा। ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला बुझुरा दरा तेंगा। तो एन्दरा रई भाई, चुट्टी रई, तो एन्ने चुट्टी भर टूड़के एन्ने लेखा। तो ओन्टा बक नू मंजा केरा, तो इदिम बग्गे टूड़ना, बग्गे मल टूड़ना रई। दिघा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। तो दिघा गे पुड्डा मंजा केरा। तो एन्ने लेखा दिम निंगा गे मेन्ते कालोर आद इदी गे तेंगते कालके। 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, नमूद चिच्चका रई। अक्कुन नाम एरोत ग्रुप बी नू, ग्रुप बी नू अति लघु उत्तरी मतलब सन्नी क्वेश्चन मेन्ता रई। सन्नी मेन्ता नू निंगा गे 30, 40 शब्द नू, 30 शब्द नू चिअना रई। तो ओन्टा मेन्ता गे निंगा 3 नंबर ख़क्खरो। तो एन्ने लेखा दो ठो मेन्ता गे चिए, 3 जोड़ 3, 6 नंबर गे टोटल ग्रुप हिके। ठीक रई? एकासे एन्ने रई, धर्मेस हलिमानन एन्दरा बाच आनियस। आस एन्दरा बाचस? कला भाई चिच्च लग्गोन होले एरके गुट्ठी। जब होरमर चिच्च लग्गोर कालो होले डमू आस के तेंगके चिके होले चिच्च चेंप नना अम्म चिओन, धर्मेस एन्ने लेखा बाचका रहचस। इदिन दिम बक नू निंगा टूड़ना दरा तेंगना रई। एका नलख करने सरकार बंदी रामासिन राय साहेब गही हुदा चिच्चस। आ मान सम्मान एन्दरा कत्था ती ख़क्खरा नलख ती, अन्ने लेखा निंगा टूड़ना ती, अन्ने लेखा दिम रई, मेन्ता 9 नू रई, किय्या चिच्चका बक गही बिड़दो बक ती बकपुन कमआ। इदी गे एन्दरा बिड़दो मनो, अदी गे ती बकपुन कमना रई। अच्छा, द टूड़ुस ख़द्द परिया नू एकसन एकसन बेचा लगियस। आ डंडी नू जे चिच्चका रई, टूड़ुस ई कत्था ख़द्द परिया नू एन्दरा नना बेद्दा लगियस, एन्दरा नना चाही, मल नना चाही, आ कत्था नू टूड़कत। बग्गे तो बग्गे ई तनी द 3 नंबर गे रई, तो निमा 4 से 5 लाइन। एन्ने कमाय हल तो निमा 100, एन मेन 100-150 शब्द नू मनो कलो तो आ बग्गे मला। 3 से 4 लाइन नू निंगा कत्था, एकदम गुद्दा कत्था जे रई, अदिन ओथरा दरा दी एन्ने तेंगना रई। अगवारत नाम खंड ग जे रई, अइय्या नू दिघा रई, इदिन याद के दिघा। और ओन्टा दिघा क्वेश्चन गे जे रई, दो निंगा गे चार ठो क्वेश्चन रई, अइय्या दो गे उत्तरा चिअना रई, और ओन्टा उत्तरा गे निंगा गे 5 नंबर रई। अइय्या नू जरा सा ईद हन्नी मंजा केरकी रई, ईद मल मनो, अइय्या नू 5 प्लस 5 बराबर 10 नंबर गे रई। ठीक रई? एन्ने लेखा निमा गे तेंगना रई। तो एन जैसे रई अक्कुन मेन्ता एन्ने नमूद चिच्चकादन एन मॉडल क्वेश्चन लेखा, हीरा नागपुर नू एन्दरा एन्दरा खुर्जी निंदकी रई, अरा अदी गही महबा टूड़ुस एन्दरा एन्दरा तेंगकादस। त आ डंडी नू जे रई हीरा नागपुर, छोटा नागपुर, अइय्या नू जे रई जे महबा तेंगका रई, आ महबा नू दी टूड़ुस एन्दरा एन्दरा बाचकादस, अन्ने लेखा बादरन निंगा तेंगना रई। तो ई पूरा हनी डंडी जे एन्ने रई, जस्टिन एक्कस बाबू जे टूड़का रअदस इदिन, अन्ने लेखा दिम टूड़ते काना रई, तो अदिन कमते काना रई। शुरुआती एन्ने लेखा कि हीरा नागपुर टीप जे रई आद ख़द्द-ख़ीरी ती होचका रई, इदी गे टूड़ुस जस्टिन एक्का तलदस, तो आस तंग्है घोख ती एन्ने लेखा कत्था बाचकादस कि हीरा नागपुर छाट नू हुरमी लेखा खुर्जी ख़क्खरी, आ खुर्जी गे एन्दरा महबा रई एन्ने लेखा। एरा 12 नंबर क्वेश्चन, टूड़ुस गही ख़द्द परिया ता मूली गुद्दा कत्था तेंगा। आस ख़द्द बेड़ा नू एन्दरा नना लगियस, एन्दरा नना पोल्ला लगियस, एकसन बेचा लगियस, मल बेचा लगियस, एकसन काला लगियस, अन्ने लेखा दिम कत्था तेंगका रई अइय्या नू, अन्ने लेखा कत्था नू बाते कातना रई। 13 नंबर, राय साहेब बंदी उराँवस गही नलख अरा अदी गही महबा तेंगा। तो आस राय साहेब बस एन्देर एन्देर नलख नंजस, कुद्दियस गुट्ठी, एका पार्टी गे स्थापना नंजस, एकसन हनी आलन ख़ोंड़चस गुट्ठी, दरा इबड़ा सब नलख नंजस, अबड़ा सब एन्ने तेंगना रई। अच्छा, 14 नंबर, चिच्च चेंप गही मूली खीरी तेंगा। तो मूली खीरी, खीरी जे रई, अइय्या शॉर्ट कमादरन, सन्नी कोना कमादरन, नीम एकासे तेंगा ओंगदर, अन्ने लेखा तंग्है घोख ती तेंगते काला। तो एन्ने लेखा नू 50 ती 150 शब्द नू ईद बनो कालो। एन्ने लेखा दिम बादरा मुंजा लक्कादन। एन आशा नन्दन कि निमा गे समझ नू बरचा केरा होते। मॉडल क्वेश्चन रई, ईद एन्ने लेखा ईदिम बरो, ईद जरूरी मल्ला। ठीक रई? एन्ने लेखा क्वेश्चन जे मेन्ता जे रई आद बरो, अन्ने लेखा नीम टूड़के, दौ ती टूड़के, ई बादरा मुंजा लक्कादन, दौ माख़ा, होरमारिन, लेगे अन्ती, मुंजा लक्कादन दिन, दौ माख़ा।